सबके हु आइल घरे चैत के कटिया करे अइले ना भतार साफ होई ए राजा कैसे हई औजार सबके हु आइल घरे चैत के कटिया करे अइले ना भतार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे। चिंता मत कर, साफ होई लो जरूर है। बड़ा भीड़ चलता है घरी ट्रेन में, कैसे आई है तनी बर्दाश्त करो। केहू नहीं के मिला तो दिलीप भैया बटले बड़ो। अरे हम तो घर में कबानी भाई, साफ करियन जरूर है, चिंता मत करो। साल भर से लागल बाटे में तो मुरुचा आइम ना तो के खोली एकर पुरजा पुरजा साल भर से लागल बाटे में तो मुरुचा आइम ना तो के खोली एकर पुरजा पुरजा छुट्टी ले लो ए हो राजा गाड़ी धक्के जल्दी आजा आइल बस तार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे। जिया मास्टर छेड़ा छेड़ा हम खरिहानी दोनों जाना कइल जाई गेहूं के कटानी छील के रखले बानी हम खरिहानी दोनों जाना कइल जाई गेहूं के कटानी हसुआ पजावे आजा चाना के होरहा खाजा सनू में अचार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे। जिया वाह अरे मनिया छोड़ा है संजय भैया, मिर्जाबाद मनिया छोड़ो, सीजन चैत के आगिल बा, अब तनी खेतों खरिहानी के सोचो। देवरू मुकेश पूरन बाड़े नादान हो तनिको न फीलिंग रजनी बूझे ले जान हो देवरू मुकेश पूरन बाड़े नादान हो तनिको न फीलिंग रजनी बूझे ले जान हो कैसे दवाई गेहूं बाना सहारा गेहूं माना हमार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे। सबके हु आइल घरे चैत के कटिया करे पवन माना हमार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई ए राजा कैसे हई औजार साफ होई।